खरोखर आज हमार प्रेमदास येनुर घरेर वास्तु शांती निमित्त ई कार्यक्रम घडायेम आयो। विशेष प्रकारेती गामे गामेती आये हुए भजनी मंडळ, हमार हरिभक्त परायण करण महाराज, वसेच वडगामेर आणि उंदूर साथोसाथ लिंबाजी महाराज कोणी गारखेड येंदूर सुद्धा आता आगमन वेमेलो छ। तो खरोखर ज्याने दिले त्याचे करावे चिंतन, कोणी काई? अशा प्रकारेती आज ई कार्य घडायेम आयो, असो वास्तु शांती निमित्त कोणी काई? कतेती रेती लाय, कतेती पाणी, कतेती सिमेंट, कतेती लोखंड, ई ओर वास्तु शांती छ, कोणी काई? करतानी के छ। तो ना तो हाक मारू रे। करतानी आज वास्तु शांती निमित्त करतानी खरोखर हमार प्रेम घर बंधायो मेहनतेती खरोखर और मेहनतेन तोड छेई सा, ओतरा मेहनतेती आज घरेर उभारणी करनाको करतानी करतानी के छ। ई घर भाणीरो विकार दयाई। ई तो घर भाणीरो विकार छ। खरोखर याडी बापेर पुण्याई कुठे लाग छ, जन काहीतरी कार्य धडेम आव छ। करतानी के छ, ई वास्तु शांतीरो विकार, याडी बापेरी पुण्याई कुठे लाग छ। घर भाणीरो विकार, याडी बापेरी पुण्याई कुठे लाग छ। बद्दल हमारो प्रेमदास गोविंद चव्हाण, ये घरेरो मालक, येंदूर सामती 21 रुपया बहुमान आव। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? धूड मटीरो काई बंधा मेलो घर, ओरे माई बाई भिया प्रवेश कर। कोनी काई? पण बुद्धि देवाळो हुशार छ। करता ये भजने बद्दल हमार प्रेमी विलास देवीचंद चव्हाण, रेवाळ लक्ष्मीबाई तांडा, येंदूर सामती 21 रुपया बहुमान आव। धन्यवाद, धन्यवाद। खरोच खर्च। हा? करतानी के छ, ई घर भाणीरो विकार, याडी बापेरी पुण्याई कुठे लाग। रेवाळ पायगाव, उंदूर सामती 21 रुपया बहुमान आव। धन्यवाद, धन्यवाद। उंदूर साथोसाथ। हा, ई हमारो साळो, हमार बाबा सारो, रेवाळो गारखेड भाऊ, एकनाथ, एंदूर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आव। धन्यवाद, धन्यवाद। हा? हा, एंदूर साथोसाथ हमार गोविंद काका, एंदूर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आव। धन्यवाद, धन्यवाद। उंदूर साथोसाथ हमार भेनोई विजय आत्माराम राठोड, रेवाळ पायगाव, एंदूर सामती 21 रुपया बहुमान आव। धन्यवाद, धन्यवाद। उंदूर साथोसाथ हमार हरिभक्त पारायण नारायण महाराज, एंदूर सामती 21 रुपया बहुमान आव। धन्यवाद, धन्यवाद। करताणी, करताणी केस। राम भजो भजना हो मारो। राम भजो भजना हो मारो। राम भजो भजना हो मारो। ए साथी आली आवळण धरू, नाहीतर संसारू जाईल लया, कोनी काई? करताणी केस, राम भजो भजेन मोको मळोच। करताणी केस, राम भजो भजेन मोको मळोच। राम भजो भजेन मोको मळोच। हा, विलास आडे गारखेड, एंदूर सामती 21 रुपया, उंदूर साडू, मोटो साडू, एंदूर सामती 21 रुपया, उंदूर साथोसाथ एक नंबर दकार है। बळीराम चव्हाण, रेवाळ कानफोडी, एंदूर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान आव। धन्यवाद, धन्यवाद। उंदूर साथोसाथ गणेश पवार, रेवाळ वडगाव, मोटो साडू, उंदूर सामती सुद्धा 11 रुपया बहुमान आव। धन्यवाद, धन्यवाद। करताणी केस, हे राम भजो। बाबा।